अंकल जी वाक़ियत मां ॾियां इहो ईअं थींदो जीअं सिज खे ॾीओ ॾेखारण जे बराबरि। अंकल अर्ज़ थी कयां तव्हांखे अचो। हलो हलो हिन स्थान ते ॻाइण पंहिंजे पाण में हिकु फ़ख़्रु आहे। जेको हिन सभिनी चयो उन ॻाल्हि में 150% दम आहे। थी वियो आहियां मां हितां ऐं दिल्ली ही जेको एटमॉस्फेयर ॾिसां थो त चवण लाइ मूं वटि के अखर न आहिनि। संगीतकार वॾे में वॾो चवां, वॾो भाउ चवां, घनश्याम भाऊ वेठा आहिनि। मुंहिंजे लाइ इज़त जी ॻाल्हि आहे अहिड़ो माण्हू साम्हूं वेठो आहे उहो ई मूंखे ॻाइण में अॼु मां बसि रहिजी अचे अखर। अॼु बसि दादा जे हिन ॾींहं खे यादि करे जेको तव्हांजो इष्ट देवता जंहिंसां बि तव्हांखे पंहिंजो प्यारु हुजे, सभिनी जा पंहिंजा धर्म, के बाबा साईं, के राधा स्वामी, केरु कंहिंमें उनखे यादि करे, के संतनि खे, के हिन झूलेलाल खे, जिते तव्हांजी आस्था हुजे बसि उहे यादि कयो। मां हीअ श्रद्धांजलि ॿिनि लाइ अॼु हिकु नंढो सिंगर गाए वियो, जाम मज़ो आयो, बहुत अच्छा लगा। करण अॼु हिते यंग जनरेशन में ॾिसां पियो, दृष्टिका बैठी है, अमृता, ये वो, क्या बात है, वाह बेटा बहुत अच्छा। सिर्फ फखर न आहे, ये वाधाण है। जीवे पीवे पावनो, जीवे पीवे पावनो, हो जीवे पीवे पावनो, हो जीवे पीवे पावनो। जीवे पीवे पालना, हो जीवे पीवे पालना, हो जीवे पीवे पालना, नंगड़ा निमान मेरी आया
मेरी आया मंदिया बेशक बंदिया धक्के मिल जा ढोलना पैया पैया पन्हार पैया पन्हारे पैया पन्हारे लगस पिंजदारे हो जोगी नाल चालना बल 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 ओ बल बल ओ बल बल ओ बल बल पालना जीवे तीवे पालना जीवे तीवे पालना हो जीवे तीवे पालना हो जीवे तीवे पालना हो जीवे तीवे पालना नंगड़ा निमांदा जीवे तीवे पालना नंगड़ा यार सचल यार सचलता लथड़ कशाले कशाले यार सचल यार सचल लथड़े कशाले घूंघट खोलना बह बह बोलना बह